ज्वजलपा। जि नारायण खतिवडा। जि नुवाकोट क्षेत्र नम्बर 2 या प्रतिनिधि सभा दुजः खः। थ्व विश्वव्यापी रूपं न्यनावंगु कोरोना महामारीया विरुद्धय् नेपाल सरकारं थ्व गुगु खोप हःगु दु, थौं जिपिं सकसितं खोप लगे यानागु दु। व नेपाल सरकारं थीथी तहलय् खोप लगे यायेगु व्यवस्थापन याःगु दु। थःगु लिक्कया स्वास्थ्य केन्द्रय् जिं फुक्क जनसमुदायत लिसे थःथःगु पाकथं नेपाल सरकारं क्वःछिनातःगु पाकथं व थःगु थासय्‌या स्थानीय स्वास्थ्य संस्थातय्‌सं व्यवस्थापन याःकथं भ्याक्सिन मग्यासे लगे यानाः विश्वव्यापी रूपं न्यनावंगु कोरोना महामारीपाखें बचय् जुइगु लागि आम नेपाली जनसमुदाय दुनुगलंनिसें अपिल यानाच्वना। आम नेपाली जनसमुदायमा हार्दिक अपिल गर्दछु।